आकाशवाणी जम्मू ऐ, संझा खबरें च तुंदा स्वागत। पैहले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। भारत नै औपचारिक रूपै च जी20 दी अध्यक्षता इक ब'रे आस्तै सांभी लैती ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अस वैश्विक एकता दे बढ़ावे लेई कम्म करगे। उपराज्यपाल होरें माली इदारें, पब्लिक सैक्टर दे बैंकें ते सरकारी मैह्कमें दी इक बैठक दी अध्यक्षता कीती। मुक्ख सचिव वरुण कुमार मेहता होरें जल जीवन मिशन तैह्त 100 फीसद कम्में दे सर्टिफिकेट जारी करने पर जोर पाया ते आकाशवाणी जम्मू अज्ज अपना 75मां स्थापना दिवस मना'रदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै नरेश शर्मा। भारत नै अज्जै थमां औपचारिक तौरा पर जी20 दी अध्यक्षता सांभी लैती ऐ। जी20 च दुनिया भरै दे ऐसे 20 मुल्ख शामल न जेह्ड़े हर ब'रै आलमी सतह दिएं चुनौतिएं पर चर्चा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे भारत दा जी20 एजेंडा समावेशी, महत्वाकांक्षी, नतीजाकुन ते कारवाइएं पर आधारित होग। अज्ज केईं अखबारें च प्रकाशत अपने लेख च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे भारत दी जी20 दी अध्यक्षता एकता दी भावना गी बढ़ावा देने लेई कम्म करग ते इक धरती, इक परिवार, इक भविक्ख दी भावना गी साकार करग। प्रधानमंत्री होरें आखेआ जे एह् छड़ा इक नारा गै नेईं ऐ, सगुआं एह् मनुक्खी हालात च हाल दे समें दौरान आई दिएं तब्दीलिएं गी बी दर्शांदा ऐ। उनें आखेआ जे जी20 दी अध्यक्षता दौरान भारत अपने तजुर्बे ते जानकारिएं गी होरनें मुल्खें ते खास करियै विकासशील मुल्खें कन्नै सांझा करग। पर्यावरण ते टिकाऊ विकास दे मुद्दे पर श्री मोदी होरें आखेआ ऐ जे भारत पर्यावरण लेई अनुकूल जीवन शैली गी बढ़ावा देग, जेह्ड़ी कुदरत दे प्रति संरक्षण आह्ली परंपरा पर टिकी दी होग। मुल्खै दे होरनें हिस्सें आह्ला लेखा केंद्री यूनिवर्सिटी राया सांबा दे ब्रिगेडियर राजेंद्र सिंह सभागार च बी जी20 दी अध्यक्षता भारत आसेआ सांभे जाने दे कार्यक्रम च वर्चुअल तरीके राहें विद्यार्थियें ते अमले नै हिस्सा लैता। कार्यक्रम दौरान केंद्री यूनिवर्सिटी दे वाइस चांसलर प्रोफेसर संजीव जैन होरें दस्सेआ। आज बहुत ही शुभ दिन है कि आज हम जी20 की जो प्रेसिडेंसी है, जो भारत को मिली है, उसमें जो है यूनिवर्सिटी ग्रांट कमीशन के माध्यम से जो हम युवाओं को जोड़ रहे हैं, क्योंकि मोदी जी का एक सपना है, इस जी20 की प्रेसिडेंसी जो हमको मिली है, इसमें युवा जो वर्ग है वो बढ़ चढ़ के भाग ले, जिससे कि हमारे देश का नाम और रोशन हो सके। तो इसलिए मैं सबसे पहले तो मोदी जी को ही धन्यवाद देता हूं कि उन्होंने हमारे देश को जो है इस गौरव को दिलाया, जिससे कि हम आज जी20 की प्रेसिडेंसी कर पा रहे हैं। और जो उनका सोच है क्लाइमेट को लेके, स्टार्टअप को लेके, उस माध्यम को लेके भी हमारी यूनिवर्सिटी काफी आगे बढ़ रही है। और हमें उम्मीद ही कि जी20 प्रेसिडेंसी में जो भी अन्य कार्यक्रम होंगे, जो सेंट्रल यूनिवर्सिटी जम्मू जो है उसमें बढ़ चढ़कर भाग लेगी। किश विद्यार्थियें बी इस मौके अपनी खुशी प्रगट कीती ते आखेआ। मेरा नाम कुलजीत सिंह है, मैं रिसर्च स्कॉलर हूँ the Department of Computer Science and IT, Central University of Jammu। और भारत जो अभी जी20 की प्रेसिडेंसी ली है, ये हमारे लिए बहुत ही गर्व और हर्ष का विषय है। और अब ये भारत की बारी है कि अब हम विश्व में अपना लोहा दिखाएं और भारत का युवा बढ़ चढ़कर इसमें हिस्सा ले और वसुधैव कुटुंबकम जो मोदी जी का सपना है वो पूरा होगा। और One Earth, One Nation, One Family जो इसका थीम है, इसमें भी सारे देश के युवाओं से आग्रह करता हूं कि वो बढ़ चढ़कर इसमें हिस्सा लें और अपने अपने क्षेत्र में कमाल करके दिखाएं। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें माली इदारें, सार्वजनिक सैक्टर दे बैंकें ते सरकारी मैह्कमें दी अज्ज सिविल सचिवालय जम्मू च इक बैठक लाई। बैठक च उपराज्यपाल होरें बैंकें ते मैह्कमें गी तालमेल बनाइयै कम्म करने लेई आखेआ तां जे उद्योगें, युवाएं ते करसानें दी समर्थ निर्माण ते उद्यम विकास दिएं जरूरतें गी पूरा कीता जाई सकै। बैंकिंग सुविधा थमां वंचित रेही दी ग्रामीण अर्थ व्यवस्था तोड़ी पुज्ज बनाने बारै जिक्र करदे होई उनें आखेआ जे असेंगी अर्थ व्यवस्था दे क्षेत्र च कम्म करने आह्ले सैक्टरें दी रलियै मदाद करनी लोड़चदी ऐ। एह्दे शा पैह्ले उपराज्यपाल होरें गी मैह्कमे परती ते बैंकें दिएं सेवाएं दा ब्यौरा पेश कीता गेआ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें अज्ज आखेआ जे जल जीवन मिशन तैह्त मुकम्मल कीते गेदे कम्में दे सर्टिफिकेट जारी करना अत्त लाजमी ऐ ते एह् सब्भनें मुतलका मैह्कमें गी जारी करने लोड़चदे न। मिशन तैह्त बक्ख-बक्ख कम्में दी अमलावरी दा जायजा लैंदे होई डाक्टर मेहता होरें अधिकारिएं गी कम्में दी रफ्तार तेज करने ते उनेंगी मित्थे दे समें च पूरा करने लेई आखेआ। उनें अधिकारिएं गी लोकें दी जागरूकता आस्तै गतिविधियां बधाने ते बैक टू विलेज दौरान लोकें आसेआ पुट्टी गेदी मंगें पर ध्यान देने ताईं बी आखेआ ऐ। मुक्ख सचिव होरें मैह्कमे दे बड्डे अधिकारिएं गी कम्में दी प्रगति दा खरी चाल्ली जायजा लैने आस्तै सब्भनें थाह्रें दा आपूं दौरा करने ते इनें कम्में च पंचायतें दे नुमाइंदें थमां जानकारी हासल करने लेई आखेआ। मुक्ख सचिव होरें पानी दी गुणवत्ता ते हर स्कीम दे स्रोत दे टकाऊपन गी प्राथमिकता देने लेई बी आखेआ ऐ। रामबन जिले दे सब्भनें शैह्री इलाकें च माई टाउन माई प्राइड अभियान दे सरबंधै च जन अभियान शैह्री तैह्त अज्ज बक्ख-बक्ख जागरूकता कैंप लाए गे। कृषि मैह्कमे पासेआ इस्सै चाल्ली दा इक कैंप बटोत च लाया गेआ, जित्थें करसानें गी जैविक खेतीबाड़ी, खुंबें दी काश्त ते होर दूइयें स्कीमें बारै जानकारी दित्ती गेई। मगरा म्युनिसिपल कमेटी बटोत दे अध्यक्ष रविंदर सिंह होरें करसानें गी मुफ्त ग्रो बैग ते 50% सब्सिडी उप्पर सोलर ड्रायर तकसीम कीते। किट्ठै गी संबोधत करदे होई रविंदर सिंह होरें आखेआ, आज यहाँ पर माई टाउन माई प्राइड का जो जन अभियान एग्रीकल्चर ऑफिस में प्रोग्राम जो है वो मुनअकिद किया गया और यहाँ पर कुछ लोगों को सोलर ड्रायर जो हैं वो दिए गए हैं और ग्रो बैग भी दिए गए हैं, क्योंकि जमीन की कमी होने की वजह से टाउन्स और शहरों के अंदर तो ये ग्रो बैग जो हैं ये लोगों को दिए गए। एक अवेयरनेस भी इनको दी गई, अपने खाने पीने के लिए सब्जियां और बाकी चीजें जो हैं वो आप अपने मकानों में और छतों पर आप लगा सकते हैं। और जनरल अवेयरनेस भी यहाँ पर दी गई है। मशरूम फार्मिंग है, ऑर्गेनिक खेती के बारे में काफी सारी स्कीम्स जो हैं वो भी इनको समझाया गया। माई टाउन माई प्राइड दे दूए मरहले तैह्त जिला डोडा च जमीनें दे रिकार्ड ते होरनें पंजियें सेवाएं बारै जागरूकता फैलाने आस्तै भद्रवाह च खास कैंप लाए जा करदे न। इ'नें कैंपें दा मकसद जमीनें दे इंतकाल ते आमदन, जात, करैक्टर ते डोमिसाइल सर्टिफिकेट सरबंधी सेवां मेदवारें गी उंदे घरै कश गै उपलब्ध करोआना ऐ। एह् मुहिम 28 नवंबर गी शुरू होई ही ते भद्रवाह नग्गरै दियें बक्ख-बक्ख थाह्रें पर एह् 6 दिसंबर तोड़ी चलग। इस सरबंधै च पस्सरी अड्डे च भद्रवाह ते एडीसी ते नायब तसीलदार हुंदी दिक्ख-रिक्ख च खास कैंप दा सरिस्ता कीता गेआ, जित्थें मती गिनतरी च लोकें सेवाएं दी सुविधा हासल कीती। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई नायब तसीलदार जफर इकबाल होरें दस्सेआ। सबसे बड़ा मकसद यही है कि लोगों को हमारे पास ना आना पड़े। इंतकाल हो गया, म्यूटेशन, इनकम हो गया, कास्ट, कैरेक्टर, ततीमा शजरा, मुसावी, चूल्हा चौकीदारा, अक्स लट्ठा, इस तरह के मतलब जो भी रेवेन्यू के रिलेटेड 100% ही ऑनलाइन सर्विसेज ही देने की हम कोशिश कर रहे हैं। इसमें नॉन इनकम्बरेंस सर्टिफिकेट आ गई, तो तकरीबन जो सब नोटिफाइड है और उसके लिए जगह जगह हम बैनर एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना करदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। आकाशवाणी जम्मू अज्ज अपना 75वां स्थापना दिवस मना'रदा ऐ। इसी पैह्ले रेडियो कश्मीर जम्मू दे नां कन्नै जानेआ जंदा हा। एह्दी स्थापना पाकिस्तान रेडियो दे झूठे प्रोपोगंडे दा जवाब देने आस्तै कीती गेई ही। एह्दी स्थापना थमां गै एह् स्टेशन इक मजबूत इदारे दे तौर पर उब्भरेआ ते इन्नै खित्ते दे हर इक व्यक्ति दे दिलै च अपनी थाह्र बनाई लैती। इस बारै बोलदे होई डोगरा सदर सभा दे अध्यक्ष गुलचैन सिंह चाड़क होरें आखेआ, इक ते अज्ज में सारे लोकें गी और खासकर रेडियो दे श्रोतें गी बहुत बहुत मुबारकबाद देना चाहना अपनी तरफा दा और डोगरा सदर सभा दी तरफा दा कि अज्ज दा दिन रेडियो जम्मू दी स्थापना जेह्ड़ी ऐ, एह् 1 दिसंबर 1947 गी अज्ज दा दिन होई। महाराजा हरि सिंह जी दा टाइम और श्रोता अज्ज बी में समझना एह्दा महत्व जेह्ड़ा ऐ, एह्दा रोल जेह्ड़ा ऐ, ओह्दा कोई मुकाबला निं ऐ। ते अज्ज जेह्ड़े साढ़े श्रोता न, अज्ज उ'नें अज्ज बी इस जमाने च बी कोई अगर बकरियां चारा दा प्हाड़ें दे बिच, कोई कुतै बार्डर दे उप्पर बैठे दा ऐ, ओह् अपना ट्रांजिस्टर लेइयै ते एह् सुनदे न। और एह् इक बड़ा बड्डा एह् साधन ऐ। और अज्ज जेह्ड़ा दुश्मन प्रापोगंडा करदा ऐ हमेशा, खासकर पाकिस्तान ने ते 47 दे बाद दम निं लेआ, ओह् हमेशा ओह्दी बुरी नजर रेही ऐ। अज्ज उसी काउंटर करने आस्तै सब तों बेहतरीन रोल एह् रेडियो प्ले करी सकै, ओह्दे आस्तै सारें कोशिश करनी चाहिदी ऐ। फिर इक दफा में मुबारकबाद दिन्ना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सीमा सुरक्षा बल दे स्थापना दिवस पर एह्दे कर्मियें ते उंदे परिवारें गी बधाई दित्ती। श्री मोदी होरें आखेआ जे पूरी सूझबूझ कन्नै मुल्खै दी हिफाजत ते सेवा करने दा इस बल दा इक शानदार रिकार्ड ऐ। प्रधानमंत्री होरें कुदरती आपदाएं जनेही चुनौतीपूर्ण हालात च बीएसएफ दे नेकां कम्में दी सराहना कीती। मुल्खै दी पैह्ली रक्षा पंक्ति बीएसएफ दा गठन सरहदें दी राक्खी यकीनी करने आस्तै 1 दिसंबर 1965 च कीता गेआ हा। अज्ज विश्व एड्स दिवस ऐ। एह् ध्याड़ा इस बमारी दे खात्मे लेई कीते गेदे कम्में गी उजागर करने आस्तै हर ब'रे मनाया जंदा ऐ। पैह्ला एड्स दिवस 1988 गी मनाया गेआ हा। एचआईवी अज्ज बी सार्वजनिक सेहत आस्तै इक बड्डा मुद्दा बने दा ऐ, जेह्दे करी दुनिया दे लक्खां बद्धे लोक ग्रस्त न। सरकारी डिग्री कालेज नीली नाला च बी इस सरबंधै च कालेज दे प्रिंसिपल प्रोफेसर हंसराज हुंदी दिक्ख-रिक्ख च इक समारोह लोआया गेआ। इस दौरान पोस्टर बनाने, नारे लिखने ते कविता पढ़ने दियां गतिविधियां करोआइयां गेइयां। कार्यक्रम दा आयोजन डाक्टर राधा रानी होरें कीता, जिनें इस ध्याड़े दे विशे बारै विद्यार्थियें गी जानकारी दित्ती। सेना पासेआ सद्भावना अभियान तैह्त अज्ज उधमपुर जिले दे कुड़ियें दे दो सरकारी मिडल स्कूलें च करीबन 10 लक्ख रपें दा फर्नीचर ते होर दूआ समेयान तकसीम कीता गेआ। सेना पासेआ इनें स्कूलें गी कंप्यूटर, प्रिंटर, सोलर इन्वर्टर बी दित्ते गे। एह् स्कूल आले-दुआले दे ग्राएं दे करीबन 500 विद्यार्थियें गी शिक्षा हासल करोआ करदे न। सैनिक बल बेगौरे इलाके च बधी चढ़ियै विकास कम्म करोआने च लग्गे दे न। एडिशनल चीफ सैक्रेटरी अटल डुल्लू होरें अज्ज करसान भवन तलाब तिल्लो जम्मू च इक रोज़ा टैक्नीकल वर्कशाप ते सेमिनार दा उद्घाटन कीता, जेह्दा विशे हा भिड्ड बकरी पालन दे खेतर च नमियां तकनीकां। सोकास्ट जम्मू दे vice chancellor professor JP Sharma होर इस मौके पर आदरजोग परौह्ने हे। अपने भाशणै च श्री डुल्लू होरें न्यूजीलैंड कन्नै होए दे इक समझौते बारै दस्सेआ, जेह्दे राएं भिड्ड पालन सैक्टर च विश्व स्तर दी तकनालोजी ते म्हारत कन्नै विकास होग। उनें दस्सेआ जे संगठित भिड्ड विकास स्कीम कन्नै करसानें गी फायदा हासिल होआ ऐ। उनें इस स्कीम तैह्त मदद मदाद जारी रक्खने लेई आखेआ। एडिशनल चीफ सैक्रेटरी होरें इस सैक्टर च निर्यात बधाने आस्तै कार्रवाई योजना दे बक्ख-बक्ख पहलुएं दी तफसील सांझी कीती ते केंद्र शासित प्रदेश च मटन, उन्न ते होर दुए उत्पादें ताईं बिक्री दी सुविधा उपलब्ध करोआने दा आह्वान कीता। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई उनें दस्सेआ। शीप हस्बेंड्री के सेक्टर में इधर प्रोडक्शन बढ़ाने में, प्रोडक्टिविटी बढ़ाने में, इनके हेल्थ कवरेज को इम्प्रूव करने में और फार्मर की इनकम को बढ़ाने में, तो इसके लिए कई सारे पेपर्स आज पढ़े जाएंगे। कुछ पेपर्स पढ़े गए हैं और बड़े इंटरेस्टिंग पेपर्स हैं, जिनसे मुझे लगता है कि हमारे वेटनरी असिस्टेंट सर्जन्स को और हमारे पैरावेट्स को काफ़ी फ़ायदा होगा और डिपार्टमेंट को एक क्लियर स्ट्रेटजी उनके सामने होगी कि हमको टेक्नोलॉजी के क्षेत्र में क्या-क्या कदम उठाने की ज़रूरत है, ताकि हम अपनी प्रोडक्टिविटी बढ़ाएं और फार्मर की इनकम को बढ़ाने में मदद कर सकें। अखीर च मुक्ख-मुक्ख समाचार इक बारी परतियै। भारत ने औपचारिक रूपै च अज्ज जी20 दी अध्यक्षता इक ब'रे आस्तै सांभी लैती ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे अस वैश्विक एकता दे बढ़ावे लेई कम्म करगे। उपराज्यपाल होरें माली इदारें, पब्लिक सैक्टर दे बैंकें ते सरकारी मैह्कमें दी इक बैठक दी प्रधानता कीती। मुक्ख सचिव अरुण कुमार मेहता होरें जल जीवन मिशन तैह्त 100% कम्में दे सर्टिफिकेट जारी करने पर जोर पाया ऐ। ते आकाशवाणी जम्मू अज्ज अपना 75वां स्थापना दिवस मना करदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।